छत्तीसगढ़ और स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे हमर गणेश पक्ष के दूसरा कार्यक्रम और हमन अभी निकल चुके हन कार्यक्रम बर और हमन आज जात हन तेंदूनाला चिचोला गांव है, वही साइड जात हन और अभी सफर स्टार्टिंग है संगवारी। तो अभी मैं ह ब्लॉग के शुरुआत करत हूँ, तो आज के ब्लॉग में जुड़े रहो। हमर कार्यक्रम के सफर कैसे रहिथे तेमला आप मन ला बताहूँ। और अभी सब झन निंदा में लस खा गए, काबर कि काले कार्यक्रम भी से थोड़ा बहुत आराम करे तो फिर निकल गए ना मजा। तो जुड़े रहो संगवारी हो आज के ब्लॉग में, सफर कैसे रहिथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हम निकल चुके हैं अभी कार्यक्रम में, और बीच बीच में पानी गिरत रहिस हे संगवारी हो। देखो, आप मन देख सकत हो, बारिश होवत हे और लेकिन बढ़िया दिखत हे, एकदम हरा भरा, अच्छा भी लगत हे थोड़ा मौसम। लेकिन मौसम के वजह से आजकल बहुत ज़्यादा तबीयत खराब होथे संगवारी हो, तो अब मौसम हानिकारक है थोड़ा। ये दे, बता। जय जोहार संगवारी हो। मैं तो मस्त सुतत सुतत आऊँ संगवारी हो। मैं तो गोठियात गोठियात आऊँ। वाह, देखो, गोठियात आऊँ। और सब जन बैठे हैं ना। कब बैठ के मैं पिकअप क्या अल्लाह कान लग गया यार, तो सुंदर, तो सुंदर। हमर मन के हालत खराब हो गई। एक तो हमन गाड़ी में सामान मोटी मोटी। अच्छा से नहीं बैठे हैं संगवारी। पाट लगे सब, थोड़ा हेल्थ वाले हैं, एडजस्ट करके ले दे के बैठे रहे हैं। लटपट पहुँचे हैं दादा, बड़ दूर यहाँ है गाँव। ते सब जो मोबाइल में बिजी हो गए दिख। संगवारी हो, अब हो गए नाश्ता के बेरा। देखो, नाश्ता खावत हे सब के सब। संगवारी हो, हमला बहुत अच्छा नाश्ता मिले हे आज के सेकंड प्रोग्राम में। सब कोई नाश्ता करत हे, भैया दीदी मन। संगवारी हो, खाना खाए बर आ चुके हैं हमर सब संगवारी मन ह। नेट नहीं चलाते। चला? नेट नहीं चलत हे। आदि। और संगवारी हो, गांव तेंदूनाला के जो व्यवस्था रहिस, बहुत ही अच्छा रहिस, खाना पीना, वो सब व्यवस्था बहुत बढ़िया रहिस। संगवारी हो, आज हमला थोड़ा टाइम मिलिस हे मेकअप करे बर, और आज लकर धकर नहीं होए, पूजा उजा भी करे हन हमन साथ, सब झन तैयार हो गए और बैठे हैं मोबाइल खेलत हे। खावत हे खबड़ी मन ह, सब झन तैयार हो गए। मन साड़ी बनावत हे और दूसरा गाना बर सबके सब। और राधिका देखो, पहली बार फुर्सत से तैयार। तो संगवारी हो, ये रहिस हे तेंदूनाला प्रोग्राम के व्लॉग वीडियो। और मैं ज़्यादा वीडियो क्लिप नहीं ले पाऊँ संगवारी हो, बारिश वारिश होत रहिस तेकर वजह से। तो ये व्लॉग ला अउ सेकंड दिन के व्लॉग ला, दोनों ला आप मन एक साथ देखो। तो मिलते हैं नवा व्लॉग में। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ स्वागत हे हमर नवा व्लॉग में। और संगवारी हो, आज हे हमर कार्यक्रम सिंगनगढ़ कबीरधाम जिला में। तो हमन हो गए हन तैयार, दे संगवारी मन, लक्ष्मी। जय जोहार संगवारी हो। और सुषमा। संगवारी हो। और हमर गाड़ी घलो रेडी हो गए, काबर कल से सामान ह पैकेज हे हावेच। एक ठन और गाड़ी हे वहाँ दे, दे भैया के गाड़ी हरे। और अभी सब झन के बैग दे पैक हो गए हे, बैठ के मतलब तैयारी है। आसपास बैठ के चल देबो, निकलने वाला है हमन ह, काबर के अभी 1 बजे के समय रहिस हे बैठे के, हमर टाइम घलो हो गए। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में बने रहो और हमर कार्यक्रम के सफर आज कैसे रही, तेल देखत रहो। जय जोहार, जय। हमला आज स्पेशल वाला पत्तल मिले, ये देखो, ऐसने मिलथे जगह, लेकिन आज वो मिले बाबू आज की गंगा मोर पैसा ही देखा था। के पैसा? मोर में था। स्कैनर दे ना माऊ। ये हरे संगवारी हो सिंघनगढ़ के मंच, जिहाँ गणेश भगवान के स्थापना होए रहिस हे, अउ ओकर बाद हमर मंच भी रहिस वहींचे सेटेड। तो बहुत बढ़िया मंच रहिस, लेकिन बहुत गर्मी रहिस संगवारी हो, काबर कि मौसम के वजह से। संगवारी हो, आज के हमर तैयार होए के व्यवस्था एकदम, जे मन कार्यक्रम लगाथो ना संगवारी हो, ते मन ह बढ़िया इसने व्यवस्था कर दे कर। बढ़िया, मतलब पानी वानी गिरी तो कोई टेंशन नहीं, छत में हरे ना, सब झन खुश हो गए। आथन संगवारी हो कार्यक्रम में। प्रोग्राम करे सिंघनगढ़ कबीरधाम जिला में, ये अभी लास्ट सुबह खत्म हुए हमर कार्यक्रम, लस खा के ना सब जगह अउ सुते छाई सोना मरी एक बार सब हमन लोग आगे। अउ आज हमर प्रोग्राम हवे राजनांदगांव लिटिया में। आप सब ला आमंत्रित करत हव कि जरूर देखे बर आहू। गिरदुर्ग के पास में लगे हवे, तो बिल्कुल आप मन देखे बर आहू भाई। अउ कोन कोन देखे ला आए हो ते मन ह कमेंट में बता दो संगवारी हो। संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हन। अउ हमर नमिता बोलत रहिस हे कि हमर राजनांदगांव लिटिया पास हन गांव, लेकिन नहीं, हमन ह दुर्ग लिटिया गांव कर हन संगवारी हो, काबर कि अब हावे डबल डबल रथे त कंफ्यूज हो जाए ल होथे हमन ला। अउ अभी हमन ह नहा धो के रेडी हो गेन, हालांकि नहाए ऐसे नहीं दिखत, काबर कि गर्मी अतना है अउ मैं आराम भी नहीं करे हूँ, लेकिन आप मन बर व्लॉग शूट करत हूँ, काबर कि जे जे गांव में कार्यक्रम होथे ना, बहुत एक्साइटेड रथे अउ मतलब कमेंट कर देथे कि दीदी हमरो गांव के व्लॉग बनाबे, हमर गांव के नेवता वीडियो बना देबे, ऐसे करके। अउ सब झन संगवारी हो, आप मन अतिक हमर परिवार ला, कारी बदरिया परिवार ला अतना मया दुलार देथो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, काली रहिस हे सिंघनगढ़ में अउ बहुत बढ़िया इंतजाम रहिस हे अउ आयोजक कर्ता मन बढ़िया भोजन पानी के व्यवस्था करे रहिस हे। बहुत अच्छा लगिस। अउ हमर बर वॉशरूम वगैरह जाए बर साइड वाले घर वाले मन कर रहिस हे व्यवस्था, बहुत अच्छा व्यवहार लगिस। सुबह तक ओमन सेवा करिन, तो बहुत बहुत धन्यवाद अउ आयोजक समिति मन ला। अउ जिहाँ हमन घर में हमर जैसे पानी वानी गरम करे के व्यवस्था करे बर हमन बोले रहेन, ओमन कर दिन, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला, 2 दिन के व्लॉग है, आप मन देखो अउ आनंद उठाओ। अउ आप मन ला कैसे लागिस, ओला बताओ। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। आराम भी करना है, तो आप मन बर मैं ह थोड़ा सा टाइम निकाल के ये वीडियो ल बनात हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखो। अउ जे मन मोर चैनल में नवा हो, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब करो, बढ़िया बढ़िया वीडियो डाले के कोशिश करहूँ संगवारी हो। आशा करता हूँ कि आप सब झन ला पसंद आए। तो अभी के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।